नमाज पढ़ला से फायदा ही फायदा बा। नमाज पढ़ला से शरीर तंदुरुस्त रहेला, चेहरा पर नूर आवेला, घर में अल्लाह के रहमत बरसेला, रोजी रोटी में बढ़ोतरी होला, इंसान खुशहाल जिंदगी जिएला, बुराई से बचेला, अच्छाई के साथ देवेला। नमाजी इंसान अपना रहता भर में कबो केहू के साथे नाइंसाफी ना होके देवेला। बाल बच्चा के हक के रास्ता पर चले के तालीम देला। नमाज हर मुश्किल के हल होला। जौन इंसान नमाजी होला अल्लाह के रहमो करम से उ इंसान अल्लाह के सिवा कबो केहू के मोहताज ना होला। नमाज पढ़ला से गुनाह माफ होला, घर में प्यार रहेला, आपस में अच्छा तालमेल होला। नमाज अल्लाह के राजी करे के अहम जरिया बा। नमाज के जरिया इंसान आपन गलती माफ करावेला, गुनाह से तौबा कर लेला। नमाज के जरिया अल्लाह के दरबार में गुनाहगार के सारा गुनाह माफ हो जाला। फितरा, जकात, रोजा आ नमाज कौनो भी हाल में माफ नइखे।